अज्ञानत विराजस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तद्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे जन्माद्यस्य चतुर्मयादि तद्भस्ताभस्वभिद्यः स्वराटमयने ब्रह्महृदाय आदिकवये महयन्ति यत्सूर्यः तेजोवारिं प्रदं तथा मनमयो यत्र त्रिसर्गं प्रसादहं स्वेन सदा निरस्तगुहकं सत्यं परं धीमहि धर्मः प्रोच्यतकैकवत्तपरमो निर्मत्सराणां सदा नवद्यं वास्तवमन्त्रवस्तुशिखिलं तावत्त्रयानुमूलनं श्रीमद्भागवते महामनिकृते जगन्नाथपरमेश्वरः सत्यो हृदवर्धतन्त्रप्रतिभेः संस्कृतभित्तक्षणा निगमकल्पतरार्गलितं फलं सुगमभागमृतद्रं संयुतं विवदभागवतं रसमालयं मुहुरुहो रसिका भुवि भावुका कस्तूरी तिलकुल्लाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे परमोक्तिकं करतले वेणुकरे दन्दनं सर्वाङ्गे हरिचन्दनं स्वलितं कण्ठे च मृतावली गोमस्त्री परमेश्वरा विजयते गोपालचूडामणिः फुल्लन्दी परमार्थविन्दवदनं परहासतमस्वाप्रियं श्रीमत्सागरदारवस्तुधरभूमिकाम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घामृतं गोविन्दं कलमेणुवादनपरं दिव्यङ्गभूषं भजे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा निहितिर्मतिर्मम
कीर्ति